अफ़सोसना ख़बर अवांसां शेयर कयूं पिया सखर मां हथियार बंदन फायरिंग में ज़ख़्मी थियलु सहाफ़ी जान मोहम्मद महर ज़ख़्मनि जा सूर न सहंदे शहीद थी वियो आहे सहाफ़ी खे ऑफ़िस खां घरु वेंदे हथियार फायरिंग करे शदीद ज़ख़्मी हो सहाफ़ी जान मोहम्मद महर खे टे गोलियूं लॻियूं हुयूं जंहिंजे जंहिंखां पोइ कंहिंसि गणती जोगी हालति में अस्पताल मुंतिल कयो वियो हो जिते हू ज़ख़्मनि जा सूर नसहंदे फौत थी वियो आहे मूंखे आगाह कयूं पिया सखरमा हथियार बंदनि जी फ़ायरिंग में ज़ख़्मी थल साफ़ी जान मोहम्मद महर ज़ख़्मनि जा सूर नसहंदे शहीद थी विया आहिनि सहाफ़ी खे ऑफ़िस खां घर वेंदे हथियार बंदन फाइरिंग करे शदीद ज़ख़्मी कयो वियो हो जंहिंखां पोइ गणती जोगी हालति में जान मोहम्मद महर खे सखर जी इस्पताल में मुंतिल कयो वियो हो जिते संदसि इलाजु जारी हो जंहिंखां पोइ हिन वक़्तु अफ़सोसनाकु ख़बर साम्हूं आई आहे त हथियार बंदन फायरिंग में ज़ख़्मी थियलु सहाफ़ी जान मोहम्मद महर ज़ख़्मनि जा सुरनि शहीद थी वियो आहे अफ़सोसनाक ख़बर अव्हां सां नाज़रीन शेयर कयूं पिया सखरमा فائرنگ जी फायरिंग में ज़ख़्मी थल सहाफ़ी जान मोहम्मद मर ज़ख़्मनि जा सुर सहंदे शहीद थी वियो आहे सहाफ़ी खे ऑफ़िस खां घरु वेंदे हथियार फायरिंग करे शहीद शहीद करे छॾियो आहे अव्हांखे आगाह कयूं पिया सखरमा जिते हथियारबंदन फायरिंग में ज़ख़्मी तल सहाफ़ी जान मोहम्मद मर ज़ख़्मनि जा सुरण सहंदे शहीद थी वियो